आज के टोटल आठ पार्सल निकलत हे संगवारी हो। तो चलो, जय जोहार संगवारी हो, कैसे आप मन ह? उम्मीद करत हो कि आप मन बहुत बढ़िया हो संगवारी हो। अउ आज आप मन ह ना इंतजार करे हो व्लॉग के, सॉरी नहीं आ पाइसे, काबर कि मोर ना कल तबीयत खराब रहिस हे, त मैं शूटे नहीं कर पाए हूँ। अउ आजो थोड़ा कैसे लगत रहिस हे, तो मैं ह सुबह से शूट नहीं करे हूँ व्लॉग ला, एदे अभी शाम कन चालू करत हूँ मैं ह। तो चला संगवारी हो, व्लॉग में बने रहा। जेन चैनल ला सब्सक्राइब नहीं करे तेन कर लो, वीडियो लाइक जरूर करो। अरे कितना बेहतरीन साड़ी, एक नंबर हे साड़ी ह, देखो ये दे। चलो एती माँ ह एला पहिनाही, अब सब ला पहिनावत हे। तो संगवारी हो, अभी ऑनलाइन के चक्कर में घर इतना ज़्यादा फैल चुके हैं ना, मतलब हर जगह साड़ी, मतलब कि कोई भी हर वीडियो दे न दीदी, फोटो दे न दीदी, ऐसे करके मांगथे, तेकर नाम से पूरा फैल गए हे। अउ आज बनने वाला है संगवारी हो गाजर, देखो एती किसा के रखा हेवय, अउ थोकन अउ बाचे हेवय, ये देखो किसना हे एला। तहन मैं बनाहूँ आज गाजर के हलवा, मतलब 2.5 महीना बाद मैं ह कुकिंग करहूँ संगवारी हो, मतलब मैं ह बनाहूँ अउ आप मन ला रेसिपी भी देहूँ। तो चलो व्लॉग में बने रहा। किस लेना है सबसे पहले सबो गाजर ला अच्छे से धो के, ओकर बाद चलो बताता हूँ मैं कैसे कैसे बनाता हूँ तेला। तो चलो व्लॉग में बने रहा। तो संगवारी हो, इतना हा घी हरे, मम्मी ह निकाले हेवय, एकदम टेस्टी वाला ही बनाथस ना घी। बता कैसे बनाथस तेला। हे मलाई चुरोथों, मलाई ला चुरोथों, चुरो के निकालथों, ओकर मलाई के जेन खादा निकलथे ना, एती देख के बोलना। मिठाई बनाथों। त संगवारी हो, आप मन ला समझ नहीं है, सो दिमाग बताए वाला। वो काय करथे, घी, जतना भी साड़ी रहिथे ना, सब ल सकेल लेथे, ओमा ना दही मही नहीं डालय। ओकर बाद ना ओला जैसे लेवना ला हमन पकाथन ना, चुरोथन, वैसने ही चुरोना है ओला भी। तहान ओकर जतना खादा रहिथे ना, ओला मम्मी मिठाई बना देथे, अउ जेन ओकर घी निकलथे ना, तेन ह खाए के काम आ जाथे। तो एकदम टेस्टी लागथे, काबर कि ओमा सुगंध नहीं रहे ज़्यादा। बिना दही के। हाँ, बिना दही के, नहीं ते खट्टा सुगंध आथे घी के, तो ओमा नहीं रहे। अउ ओकर से जेन खादा रहिथे ना मेहर, तेनो अच्छा लगथे, काबर कि वो खट्टा नहीं रहे, तेकर नाम से। तो ऐसे कुछ बनाथे मम्मी ह, बनाही ना, तो घी निकालही, तेला आप मन ला दिखाहूँ संगवारी हो। जमावत हूँ। ये जमावत हे। जमावत हूँ दही। दही जमावत हस? मतलब साड़ी ला अलग रखत हूँ, दूध ला हाँ। अलग। दूध एमा डलाही, तेकर नाम से वो दूध ला निकालत हूँ। हाँ। तो चलो, एती बर का बनत हे, चावल बनत हे एती, एती अउ दूध आहे, तेन ह गरम होवत हेवय। तो चलो व्लॉग में बने रहो। तो देखो संगवारी हो, घिसा गे। अब तो संगवारी हो, अब एला सीधा कढ़ाई में डालना है। अउ कढ़ाई ना गरम रही ना, तभे डालना हेवय। अउ ओमा तेल घी कुछ भी नहीं डालना है, सिर्फ एकर पानी ला सुखाना है संगवारी हो। तो देखो, माँ ह ना एल करके रख डरे रहिस, तेकर नाम से मैं वीडियो नहीं बना पाया। अब ये दे थोड़ा से बचे ना, तेला सीधा एमा डाल दूँ मैं, हाँ। ये देखो, इसे ओकर बाद जब ये सूख जाही ना, तब एमा आगे काय करना है, ओला मैं बताहूँ आप मन ला। तो संगवारी हो, जेन एकर पानी है ना, वहीच ला मतलब सुखाए में आधा से 1 घंटा लग सकथे, काबर कि मैं 2 किलो बनावत हूँ, तो अतना टाइम लगथे संगवारी हो। तो एमा बहुत ज़्यादा धैर्य रखे लगथे, है ना, तब जाके एकदम टेस्टी बनथे है। तो एला थोड़ा से टाइम लगही, आधा से 1 घंटा के बीच लगही एला सुखाए में। कम आंच, ज़्यादा आंच कर करके मैं एला पकावत हवा, ठीक है, सुखावत हवा, मतलब एकर पानी ला। तो चलो व्लॉग में बने रहा। तो संगवारी हो, चलो देखथन कि अभी कतना पान होए हेवय। तो देखो, ये 45 मिनट बाद ना कुछ अतका कन होए हे, मतलब पूरा आधा हो गे, जतना रहिस ओकर से पूरा आधा हो चुके हे। अउ ये ना संगवारी बहुत पान सूख गे एकर पानी ह। तो अब इही समय में हमन ह एमा दूध ला डालबो, ओकर बाद डालबो हमन ह शक्कर ला। तो चलो दूध डालथन एमा। अतका ल डाल दो माँ, अतका दूध ला डाल दो। चलो इतना डालबो संगवारी हो, थोड़ा सा बचा के देखो। अउ दूध नहीं है वो गंजी का? हाँ, तब पूरा डालत हूँ एला, तब टेस्ट आही एक नंबर। जतने दूध डालबे ओतने ही टेस्ट आथे। अब एला मैं थोड़ा सा बढ़ा देता हूँ अभी। हाँ, हाँ, एमा मावा वावा डालबे नहीं, खोवा हुआ तो जबरदस्त लागथे, एकदम टेस्टी। तो चलो देखथन एमा हो तो जाना चाहिए। देखो, अब डालबो संगवारी हो एमा शक्कर। तो चलो मैं शक्कर डाल के मिलता हूँ। तो देखो संगवारी हो, एमा शक्कर डाले के बाद एकदम फूले टाइप से हो चुके हवय, जेकर पानी सूखे रहिस तेन ह। अउ समझबे समझबे तो ओमा दूध ह भरा गे, तो फूले टाइप के लगत हे। देखो, अब एला थोड़ा से अउ सूखा होवन देबो, काबर कि वो ज़्यादा टेस्टी लगथे रसा वाले से। तो चलो, एला सूखा होवन दे देथन, थोड़ा से कम फ्लेम कर देथन हम आँच लेकर। तो संगवारी हो, देख सकत हो, ये है ना, थोड़ा चिपके के कगार में आ चुके हेबे, ये देखो। तो एमा अब डालबो हमन हा घी। तो घी डालबो हमन हा कस के 1 चम्मच, ये बड़े वाला चम्मच हरे। अउ शायद ही अतना कन घी होही लगत हे मोला। अउ देखो संगवारी हो, एकदम मस्त दानेदार घी हेबे। ये रेसिपी आप मन ला दिखाहूँ जरूर, बताहूँ जरूर, जब मम्मी ह निकालही त। तो एमा डाल देथन घी ला, ताकि ना ये ना एकदम सॉफ्ट रही खाए में, तेकर नाम से घी डालत हूँ लास्ट में, और स्वाद भी आही एक नंबर। घी भी खत्म हो गया। चलो, तो एला खोवा जाए। वाह, कितना जबरदस्त सुगंध आवत हे संगवारी हो। आप मन जरूर से ट्राई करहू ये वाला रेसिपी ला। काय, और ऊपर से ड्राई फ्रूट्स मतलब भी डाल सकते हो, काजू, किशमिश, बादाम, जो भी डालना है तेला, मैं नहीं डालत हूँ। तो संगवारी हो, आप मन के इतना सारा सवाल आवत हे बताए के बावजूद कि दीदी, तेहा मइके में कतना दिन रहिबे, कि मइकेच में रहिबे तेहा, ससुराल कब जाबे दीदी, अउ ससुराल नहीं जात हस तेहा, ऐसे करके बहुत सारा सवाल संगवारी, एक से एक, एक ठन चीज से रिलेटेड अब्बड़ अकन सवाल है आप मन के। तो संगवारी, मैं बता भी चुके हूँ पहली वाले व्लॉग में कि हमन अलग काबर रहिथन, ऐसे करके देवरानी ओमे। तो बताए छो संगवारी हो, मोर डिलीवरी होए तेकर नाम से मैं अभी आराम करत हूँ, तेकर नाम से मैं हा अभी ससुराल नहीं जात हूँ। बाकी मैं हा जाहूँ संगवारी हो ससुराल, थोड़ा से अउ इंतजार कर लो, ओकर बाद आप मन ला मोर ससुराल के व्लॉग देखे ले मिलही, मोर देवरानी के साथ, मोर सासू माँ के साथ व्लॉग देखे ले मिलही। तो थोड़ा से बस इंतजार संगवारी हो, 3 महीना हो जाही ना, ओकर बाद मैं हा जाहूँ ससुराल। तो 15-20 दिन हो सके त रिहूँ, अउ का पता नहीं भी रिहूँ उतना दिन, मतलब हो सकथे ना, तो फिक्स तो नहीं है संगवारी हो कि एकदम 3 महीना ही रिहूँ ऐसे टाइप से। तो मतलब मैं हा 5 फरवरी के बाद कभी भी जा सकता हूँ, इतना तो तय है। मैं 5 फरवरी तक नहीं जाऊँ, इतना तो तय है। तो 5 फरवरी के बाद कभी भी जा सकता हूँ संगवारी हो मैं ससुराल। और मैं हा मइके में नहीं रहा संगवारी हो, डिलीवरी होए ना, तेकर नाम से मैं हा मइके में रहिथँव। और बाकी बहुत दिन हो गया आप मन ला देखत, तेकर सेती लगत होही है ना कि मइकेच में रहिथे ऐसे करके, या फिर अलग रहिथे, अलग अलग रहिथे, एकर देवरानी अलग रहिथे, ये अलग रहिथे, ऐसे लगत होही ना। तो नहीं संगवारी हो, मैं अपन मइके में रहिथँव। जेन मोर मम्मी देखथव, वो मोर मम्मी ये, मोर सासू माँ नो हे, वो मोर माँ हरे। आप मन ये भी ला पूछथव, दीदी वीडियो में देखथन तेन कोन हे, तोर मम्मी की तोर सासू माँ कहिके, तो मोर माँ हरे संगवारी हो। तो बस अतके ही रहिस हे आज के वीडियो में। आप मन के जेन सवाल रहिस हे ओकर जवाब बस यही संगवारी हो कि मैं ह जाहूँ मइके से ससुराल 5 फरवरी के बाद, कभी भी जा सकता हूँ मैं ह। तो थोड़ा सा इंतजार कर लो संगवारी हो। तो देखथन अभी का हालत हेवय घी डाले के बाद। तो संगवारी हो पूरा सुखा गे अउ ये बन के रेडी भी हो गे। अउ एती मोर गरम पानी भी हो चुके हेवय, मतलब कि अतना दिन में मैं पहली बार खुद से कुछ चीज बनावत हव। नहीं तो मैं ऐसे खो देवत रहे भले ही, लेकिन एला पहली बार बनावत संगवारी हो। आप मन ला रेसिपी भी दे दूँ ऐसे करके। और खैर ऐसे खड़ा वड़ा होए में तो दिक्कत नहीं है, शुरू शुरू में ज़्यादा होवत रहिस हे, गोड़ मन पिरा जावत रहिस हे, अब नहीं होवत हे। तो अब मैं थोड़ा ज़्यादा चंगा हवा संगवारी हो पहली से। तो चलो व्लॉग में बने रहो, एला माँ ला टेस्ट कराबो कि कैसे लगत हे। संगवारी हो माँ ला टेस्ट करवाथन। काय? ये ले। काकर? बन गे एकर वीडियो। पहिने वाला नहीं बनाया, डमी में पहिना के वीडियो बनाहूँ। तो संगवारी हो नया स्टॉक आ चुके हेबे पूरा, ये देखो एकर वीडियो बनही, अभी थोड़ा फैले हुए हेबे। एलमा बेटुल पाए बाद में खाऊं दादा, अभी रख। संगवारी हो, माँ हा तो बाद में खाऊं कहि दिस, त ओकर रिएक्शन ला नोट नहीं कर पाऊँ, काबर कि अब मैं व्लॉग ला बंद करहूँ। तो ये मोर हरे, मैं खुद जानत हूँ टेस्टी बने हे कहिके। एक बार तभी टेस्ट करके देख लेत हूँ। एक नंबर बने संगवारी हो। ये रेसिपी एकदम परफेक्ट बनथे, एकदम ये रेसिपी में एकदम परफेक्ट बनथे, बना के जरूर से देखहू। तो चलो संगवारी हो, आज के लिए बस इतना ही। जय जोहार, जय छत्तीसगढ़, बाय बाय, गुड नाइट।